थरपारकर जे ख़ूबसूरत तरीन शहर मिठीअ में थर रंग फेस्टिवल लगायो वियो आहे जेको 3 ॾींहं जारी रहंदो। थरपारकर जी जेके नायाब क़िस्म जो भाॼियूं ठहनि थियूं जंहिंमें चिबड़ आहे, सिङर आहे, गिदरियूं आहिनि, भाॼियुनि जो ऐं उन्हनि जे फ़वाइद ॿुधाइण जो स्टाइल लगायो वियो आहे। अगर में ही सब्ज़ी है चिबड़ जेको है माना इहा बरसात वारे मौसम में थींदी है ऐं ही सब्ज़ी में अहिड़ी है जेके थर जे जेके हिते माण्हू आहिनि उहे बरसात खां पोइ सुका स्टोर करे रखंदा आहिनि। माना ही जेकी भाॼी आहे उहो थर वारा 12 ई महीना खाईंदा आहिनि। बरसात जे टाइम ते ताज़ी में फ्रेश खाईंदा आहिनि ऐं पोइ वरी बरसात खां पोइ हू छा कंदा आहिनि त हू रखी छॾींदा आहिनि सुकाए के स्टोर में करे, पोइ उनखे फ्राई करे बि हू माना यूज़ कंदा आहिनि ऐं प्लस में हू हुनजी भाॼी बि ठाहींदा आहिनि। ॾाढी ही टेस्टी है ऐं ही हिकु असांजो थर जो हिकु ऑर्गेनिक फूड है। जेके न्यूट्रिएंट्स आहिनि मिलनि था उहे ॿी कंहिं वेजिटेबल में नथा मिलनि जेके हिन थर वारी सब्ज़ी में न्यूट्रिएंट्स मिलनि था, छो जे करे हिन में को बि फर्टिलाइज बाण वग़ैरह नथो यूज़ कयो वञे। इसको कहते हैं सुहांजना, इंग्लिश में कहते हैं मोरिंगा। मोरिंगा पूरे वर्ल्ड में महंगा तरीन दरख्त है जिसके फ़वाइद हैं और ये 300 बीमारियों के लिए इस्तेमाल की जाती है, जिसमें उसके पत्ते हैं, उसके फूल हैं, उसके जो फल लगता है, फलियां हैं, वो भी इस्तेमाल की जाती है, उसकी सब्ज़ी बनाई जाती है। और इसमें एक सुहांजने की मूली है जो पंजाब में बहुत शौक़ से खाई जाती है, उसका अचार बनाया जाता है और बेहद मुफीद है। इसमें 300 बीमारियों का इलाज किया जाता है। दूसरी बात यह है कि इसके जो मतलब जो टी है वो बनाई जा रही है, टी बनाई जाती है। इसके अलावा इसके जो है पीस के दवाइयों में इस्तेमाल कर रहे हैं, इसके सुहांजने की है ये। एग्रीकल्चर जेका असांजी हले पई हिते क्लाइमेट स्मार्ट एग्रीकल्चर खे असां हिन वक़्तु जेको आहे सो प्रोमोट कयूं पिया ऐं उन जे अंदरि मुख़्तलिफ़ असांजा जेके असां कंपोनेंट रखिया आहिनि। फॉर एग्ज़ाम्पल हिते जो जेको फ्लोरा ऐं फाउना जेको ऑर्गेनिक जेको नामियाती मादो जेको असांखे मिले थो त उनखे जेके नामियाती खाद खुराक जेका असांखे मिले पई त उनखे असीं कहिड़े तरीक़े सां अॻिते प्रोमोट करे सघूं था, उन ई जे लाइ असां जेके हिते स्टॉल लॻाइनि। तव्हां ॾिसी सघो था त हिते असां जेको चिबड़ आहिनि, गिदरियूं आहिनि, काचरियूं आहिनि या जेको हिते जी ग्वार आहे त उनखे असां कहिड़े तरीक़े सां प्रिज़र्व करे उनखे कहिड़े तरीक़े सां असां अॻिते मार्केट में प्रोमोशन करे सघूं था। न एतिरो बल्कि असां दुनिया खे ॿुधाइणु चाहियूं था त जेका ऑर्गेनिक मार्केट हिन वक़्तु जेका डेवलप थिए पई पूरी दुनिया में उहा हितां खां ई माना शुरू थिए थी। तव्हां जेकॾहिं हिते ॾिसो त हिते जी जेका ज़रखेज़ी जेका आहे थरपारकर जी जेका ज़मीन आहे जिते बग़ैर केमिकल जे जेके शयूं पैदा थियनि थियूं, जिन जे अंदरि को बि केमिकल वैल्यू तव्हांखे न मिलंदी, उन शइ खे असांखे प्रोमोट करण जी अॻिते ज़रूरत आहे त असांजो जेको हिते जो फ्लोरा आहे, फाउना आहे, उनखे असीं वर्ल्ड लेवल ते अॻिते वठी वञूं त असांखे हिकिड़ो बहितरीनु जेको मुनाफ़ो मिली सघे थो। थर में ख़ुशूसन काफ़ी जेके वण बि आहिनि, भाॼियूं बि आहिनि, मेवो बि आहे ऐं जेके कुझु थिए थो थर में बग़ैर के भाण, बग़ैर के पॉइज़न स्प्रे खां अलावा थिए थो, जंहिंजा माण्हुनि खे तमामु वॾा फ़ाइदा थियनि था। मेडिकल पॉइंट ऑफ व्यू खां तमामु बिल्कुलु सेफ़ आहिनि ऐं माण्हू उन मां उहे शयूं जेको विकिणी करे चङो नाणो कमाए सघनि था। ग्वार जेको आहे न लोकली असां ग्वार चवंदा ऐं अंग्रेज़ी नालो हिन जो क्लस्टर बीन आहे। इहो दुनिया में 80-70% जेको आहे इंडिया में, 30% पाकिस्तान में थिए थो, जंहिंमें वधि में वधि जेको आहे थरपारकर में थिए थो जेको 20% आहे। ऐं थरपारकर में इहो इंडस्ट्रियल क्रॉप असां जेको आहे वाहिद क्रॉप आहे जेको कैश क्रॉप असां चई सघूं था, जो सभिनी क्रॉप जी भेट में। ऐं जेको ग्वार आहे इन मां जेको मेन प्रोडक्ट उनजो जेको निकिरे थो उहा ग्वार गम आहे, जेको आउं चवां थो मोर देन 15,000 खां वधीक प्रोडक्ट में इहो इस्तेमालु थिए थो। जेको इनजो ग्वार गम हूंदो आहे, तव्हां आउं ॿुधाईंदो हलां, ही त असांजो ग्वार जो सीड आहे ऐं ही सीड जो एंडोस्पर्म जेको हूंदो आहे अंदरि में जेको अंदरि खल लाहे हिन जो अंदरि जेको एंडोस्पर्म हूंदो आहे हुनजो अटो ठाहींदा आहिनि ऐं उहो अटे खे असां ग्वार गम चऊं था। ऐं इहो ग्वार गम सभु जेको मेडिसिनल असांजो टैबलेट्स आहिनि उनमें इस्तेमालु थिए थो, असांजे गते में इस्तेमालु थिए थो, कलर में थिए थो, ऑयल ड्रिलिंग थिए थी उनमें असां इस्तेमालु थिए थो। त ग्वार असां मल्टीपर्पज़ चई सघूं था, हिन में असांजे वेजिटेबल यूज़ थिए थो। असांजो ग्वार गम एज़ ए ग्रीन मैन्योर क्रॉप आहे ऐं ग्वार गम असांजे जीवन में गम निकिरे थो ग्वार जो, ऐं इहो जेको ग्वार आहे इहो असां चारे तौर बि असांजे माल लाइ कमु अची सघंदो।